आसी आसी ए सुंदर फुलाबन रे पहुंची गली हेलो सतरले बोला हेलो मु आगर भी कहिची आ ए भी मत कहिची सखी हेलो मत ना ए फुलाबन रे खेलिबा को भारी मजा लागे सतरी हां बाबा ए जना कोन हला तले खेलिबा को भारी मजा लागछ नाही सतर ना सतरी भारी मजा लागुची सतरी रे बोला हां जते बेले ठारू ना तमर से प्रेमर कथा सुनी सारीची हां ए संग हेलो ना राती रे निद होची ना किछि खाइबा को इच्छा होची कोन कहलो हां बाबा सतरी खाइबा को इच्छा होनी जमर होनी सोइनी निद पडुनी जमर निद होनी बाबा सतरी जना रे संग तले हेची कोनले कोन छि जानिच हां दिनरे मध्य मते ना स्वप्न होची रे स्वप्न होची ए जना हां सेटा पुणी की स्वप्न किले की स्वप्न माने हां आले बक्की माने हाले जा मु तमन को से स्वप्न विषय जम्मार कहबिनी कोन कहलो सतरे हमको कहि मनी जम्मार नुहा ए जना कहला ना कहले केमिति हेबा जानि छ बची ए जना हां ना कहले तुम सहित कोन कर म जानि छ ना बाबा ए संग माने हां हम जे मा सहित ना कटी कर देबाले ए तुम सहित आउ कथा मुनि हिलाउ हां बोला ए संगति सखी लिली अली सखी मिली सखी पिंकी अली सखी बबली तले सुना बाबा सुना से मो स्वप्न रे घटना लिली लो पाख कुआ खकुआ पिंकी लो खकुआ बबली लो खकुआ Kua
आहा आज घटी सखी जगा जगा ए बोला হ্যালো ଆଉ ଜାଣିଛ ରାତିରେ କଣ ସବୁ ହେଇଛି କଣ ଲାଗେ ସାଙ୍ଗ হ্যাঁ ପଳକେ ଥିଲି ସାଇ ଆସିଲେ ଯୁବକ ଚୁପି ଚୁପି ସେ ଦେଲେ ଚୁମ୍ବନ ସେ କଥାକୁ ଭାବେ ମନ ସତର ସାଙ୍ଗ হ্যাঁ बोला হ্যালো पलंगे थिली सई आसिले जुबक चुपी चुपी से देले चुंबन से कथा को भावे मन रूपता की नियरा आखी ता स्वप्न भरा ओठता मधुचरा धन्य रूप पासरा ओठता मधुचरा धन्य रूप पासरा सपने नासी सत्तरे आसी के बेसे देवे धरा रात्रि दृश्य देखी जी आका आका आज घटी जी सखी जागा जागा रात्रि दृश्य देखी जी आका आका आज घटी जी सखी जागा जागा ए संगा হ্যাঁ सतमे जानिछा না से अजण युवक ना मो स्वप्न रे आसे হ্যালো मो स्वप्न रे आसे হ্যাঁ मते भारी हैरान करचंती সতরিল हाले संगा हिले बोला হ্যালো হ্যাঁ से मो से कोन करछन जानिछा কণালে ए सखी হ্যাঁ सेना सेना लुची छपी लुची छपी हाँ। ए मो पलंग पर कासिली সতরি आउ जानिछा হ্যালো से मो पलंग पर कासी से मो पलंग पर कासी तुम पलंग पर को आसी ए मोठा तुम उठा नहीं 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 मत ना भारी लाज मारुची ए जमा कहिला तर कोण लाज कोण हे बकिलो ए संगा हाँ से अजण युवक ना হ্যালো मो स्वप्न रे आसी ए मोठकु तुम उठाको ए मोठकु हाँ कामुड़ी पकले संगा সতরি ए बोला হ্যাঁ मते ना भारी मजा लागिला मो সতরি हाँ ए जमा कहिला তাহলে তোমাকে ভারী মজা লাগলা নাই हाँ बाबा हिल कौन करबी सेटा गोटे स्वप्न हिरे सखी जिते बेले आमे आज फूला बन का सरीचे आमे से स्वप्न बिसर जमार कथा बनी हाँ। चला ना आमे सुंदर फूला बन रे नाची गई छुमे जीवाले छुमे जीवा হ্যালো হ্যাঁ हिरे बोला হ্যাঁ आसे थाइले आमे आमे खेलिबा से पिला दिनर खेला से लुच्चा काली माँ সতরি हाँ बाबा ए जमा कहिला তাহলে ঠিক আছিল হাতরে হাতে মিশিবা হিলা ठीक अछि ले सखी হ্যালো হ্যাঁ मो हाथ रे हाथ दिया হ্যাঁ
ए बोला ହ୍ୟାଲୋ ନାଇଁ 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 ମୁଁ ତମାନଙ୍କ ସହିତ ନା ଜମାରୁ ଖେଳିବିନି କହୁଛି। ସତରେ ଯିବା କଣ ହେଲା? କଣ ହେଲା କିଲୋ? ଏଇ ହଁ ମୁଁ ଠିକ ଜାଣିଛି ତମର ଜାଣି ଜାଣି ମତେ ଧରା ପକେଇଛ ନା। ନାଲୋ ନା ତମେ ଯାହା କହୁଛ ନା ଏଇଟା ମିଛ ଲୋ। ହେଲେ ସଖୀ ହଁ ସେଟା ମିଛ ହଉ କିବା ସତ ହଉ ହେଲେ ମୁଁ ତମାନଙ୍କ ସହିତ ନା ଜମାରୁ ଖେଳିବିନି ହେଲା। କଣ କହିଲ ସତରେ ଆମ ସହିତ ଜମାରୁ ଖେଳିବନି? ଜମାରୁ ଖେଳିବିନି। ଏ ଯିବା କଣ ହେଲା? କଣ ଆମର ପାଳି ପଡିଲା ବେଳକୁ ତ ତୁମକୁ ଭାରି ମିଠା ଲାଗୁଥିଲା ଲୋ ଯିବା। କଣ ଏବେ ତୁମ ପାଳି ପଡିଲାକୁ ଖଟା ଲାଗୁଛି? ଏ ସଖୀ ହଁ ନାଇଁ ମ ସେମିତି ନୁହଁ ଯେ କଥା କଣ କି? କଥା କଣ କିଲୋ? ଏ ବୋଲା ହଁ ମୁଁ ତମ ସହିତ ନା ଏଇ ନାଚ ଗୀତ କରି କରି ଏଇ ମୋ ତଣ୍ଟି ପୁରା ଶୁଖି ଯାଇଛି। ସତରେ ଆଉ ମତେ ନା ପାଣି ଦରକାର ବାବା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବାବା ଯା ପାଣି ପିଇକି ଆସିବା ହେଲା। ସତରେ ସାଙ୍ଗା ହଁ ଏ ବୋଲା ଖାଲେ ତମେ ଏଠି ଖେଳୁଥା ମୁଁ ଶୀଘ୍ର ପାଣି ପିକି ଆସୁଛି ହେଲା। ଖାଲେ ବାଏ।
मुखे भी धरी पकेछि म धरी पकेछि इला मालो मो मरि जाय कि रे संग बौला हां बाबा आ तमे नै बे ए मो आखि पटी खोली दिया म नहीं मो एते शीघ्र तुम आँख पटी ने मुके मते खोली देबे जे हिली कहे कि बाबा ए बौला कहला फुल बनटा केते सुंदर देखा जाउछ रे मकर सतर संग असल लुच्च कली खेली वाला बौला हिली बुकी ओ तमे सिने सुंदर फुला बन के देखि पाउछ हिली मु कोन देखि पाउछ हां इला मालो तमे सिना देखि बन रे संग अल मु तो कहि देबे सब कथा तुमको लो इमा सतरी हेलो हां बाबा ए बौला कहला एथर तमे नाची बरे बौला मो गीत गाइबी रे संग भारी मजा आसीबा भारी मजा बना हेलो ए बौला कहला ए जुई जाई माली मालो तेनी अली आसो खेली बालू चौकली जुई जाई माली मालो तेनी अली आसो खेली बालू चौकली कई बालो किताब बोली सकता मत लागुछि ना ए जंगल रे वन्य जंतु माने अछंती ए बोला पकिलटा जंगल रे बाघ बाड़ नतबे कोन मनुष्य छुआटा ते पकिला हेले मते डर मारुछि म ए मकर कोन अल्लो तमे डर ना रे मकर तम पई मो अछि आ अन्य संग माने मते अछंती हेलो ए बोला फूल बन दिसे केड़े सुंदर छरी पड़ो छता महू फूल बन दिसे केड़े सुंदर छरी पड़ो
ଜମାରୁ ଖେଳି ପାରିବିନି ଏବେ ମୋ ଆଖି ପଟେ ଖୋଲି ଦିଅ ନା ଏ ମକର ତମେ ସେପଟକୁ ମୋ କରି ବୋଲ ମୁଁ ଖୋଲି ଦଉଛି ଠିକ ଅଛି ବାବା ମୋ ପଟକୁ ମୁହଁ କରୁଛି ତମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଖୋଲି ଦିଅ ଖୋଲି ଦଉଛି ଲୋ ଖୋଲି ଦଉଛି ଲୋ ଗୋଲାପ ଫୁଲ उड़ी बाबा उड़ी बाबा उड़ी बाबा उड़ी बाबा उड़ी उड़ी बाबा उड़ी बाबा बाप रे बाप एक नंबर হয়ে গো কেনে কেনে গলো বলছেন कौन हिला হ্যাঁ কোন হেলা কହୁଛ हाँ কোন হেলা কହୁଛ হ্যাঁ कौन सुबह जाऊनी की ଶୁଣୁଛି ଟିକେ ଟିକେ आ कौन कौन है लकिले कौन है लकी କଣ ହେଲା କହୁଛ ଏ ଏ ନାଇଁ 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 ବୋଲି ମତେ ଯେନ୍ତା କରୁଛ ଚୁଆଣିକେ ଯେ ମୁଇଁ ଚାଲି ଦେବାର ଗो हाँ ନାଇଁ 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 ବୋଲି ମତେ କେନ୍ତା ରାଗୁଛ ଆମକେ ଦେଖି ଦେଲେ କେନ୍ତା ଡରି ମରୁଛ ଆମର କଥା ହେସି ଭାରି ବଡ଼ ବଡ଼ ଏନେ ଛଲେ ମୁହଁ ତାମକେ ପସନ୍ଦ করবে মুই নত বড় এনে ছলে মুহঁ তামকে পসন্দ করবে মুই বীর বড়
बुआ मग ढगल के तमर जी के जानी घाघरा जाई छे मान तमे बगबगान सुंदर दिसु छो तमर जी के जानी घाघरा जाई छे मान तमे बगबगान सुंदर दिसु छो तमके पानी को धम ब्यूटी पार्लर के नाम तमर बाल के धर सजई दे मु के तमे काजे हे उ चला जे लाजे गोपलैया सो मोर काजे तमे काजे हे उ चला जे लाजे गोपलैया सो मोर काजे होय गो হ্যালো मगे काने लाज करूछो নাই রে মা मोर संगे एबो এ মা কি না রে গো के नाडे बोलछो হ্যাঁ तमके जयपाटना मुखीगुड़ा मंगलपुर केते दूर रे भी जाइछो কত রে बिना परमिशन रे ने भी जाइछो हे गो হ্যাঁ काहे टुसुर फुसुर होछो হেলে যা नहीं ताको कोच କହିଲ कौन हैला तब एक नंबर दिसछो ଇମା ସଥି मोर मोर छाती भेदी देछे तमे बिना ইমা হিননি কে ছাড়ি করা আমি 4 জন জিমা গো सते बोलछो হয়ে मोर संगे एबो হয়ে গো जे मुई गोटे के नहीं बोलछे আচ্ছা अरे लहसुन पतर ठिया ठिया আচ্ছা अरे उइल पतर ठिया হয়ে গো से मैजी के मुई केनता है से भिया बोल হয়ে গো এ পুরা बड़ा कथा बुआ হয়ে গো এ পুরা তাহলে বিয়া হেব होए गो সতে কে ইমা হিননি হেবা বিয়া গো हे ननी के হয়ে হয়ে গো এ পুরা हाँ তাহলে বিয়া হেব নাই होए होए যারে উলু পুরা গিলু হাত নেই না পয়সা যারে উলু পুরা গিলু হাত নেই না পয়সা আমকে কে মন করছু নাই মিলে কলে কিসা ये बुआ तमे कोई जा सो मुई नहीं कोई जाने होए गो अरे असार मासर कादो चिकल गुड़ गोला मोर सरली असार मासर कादो चिकल गुड़ गोला मोर सरली बोली में दियो पिला चुआने नमी तते साली এ আজা আজা গা ओ नातेन সালি নেব होए गो এ আজা মানে গা কদল পাতার ছটকা ছটকা বাজি পাতার সরু কদল পাতার ছটকা ছটকা বাজি পাতার সরু अब तम के बियाह है मुका आजा आज प्रोग्राम करू आलो ए संगत बहुल मकर मानेलो हां देख तम सहित मो सांग नटबर बहुत कथा हे गला हेलो हां किंतु किएगा किछि समय पूर्व जो लुचि छपी मु लुचकाली खेलटा खेलुथली हां आलो तम सांग को टिके मो पाख को पठाई दियो
ତାଙ୍କ ପରିଚୟଟା ମତେ ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ତାହେଲେ କହିଦେଲେ ଆମକୁ ଜାଣିଦେବା। ଆଲୋ କହିଲି ପରା ତମ ପରିଚୟଟା କହିସାରିଲା ପରେ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଛାଡ଼ିଦେବି ଲୋ ସାଙ୍ଗ ମକର। ଇଏ ବା ଆଲୋ କୁହ ନା ଏ ସଙ୍ଗାତ ବଇଲ ନାଲି ଗୋଲାପ ଫୁଲାଲ ଆଲୋ ପାଖକୁ ଆସ ଡେରି କରୁଛ କାହିଁକି? ତମ ପାଖରେ କିଛି କଥା ছিল ମକର। ଆଲୋ ଆସଲ ଏ ସାଙ୍ଗ ବଇଲ ଏ ମକର ଆଲୋ ସେପଟକୁ ଦେଖିଲେ କଣ ହବ? ଆଲୋ ମୁଁ ତମକୁ ପୁରା ଡାକୁଛି କେତେବେଳରୁ। କଣ ହେଲା? ହେଇ ଶୁଣ ଶୁଣ ତମେ କାହିଁକି ଆସିଥିଲ ତମ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଏଇ ନିଘଞ୍ଚ ବନାନୀ ଭିତରକୁ? ଆଉ ତମେ କହିପାରିବ ତମ ପରିଚୟଟା କଣ, ତମ ରାଜ୍ୟ କଣ, ତମ ବାପା ମା କିଏ, ସବୁ କଥା ଯଦି ତମେ କହିପାରିଲେ ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ିଦେବି ଲୋ ବାଉଳ। ମୋ ପରିଚୟ? ହଁ ଦେଖନ୍ତୁ ନା ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ମୋ ପରିଚୟ କହିଦେବି, ହେଲେ ପରିଚୟ କହିସାରିଲା ପରେ କଣ ଆପଣ ମତେ ଆଉ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଯିବାକୁ ଦେବେ ଏଠୁ? ଆଲୋ କହିଲି ପରା ତମ ପରିଚୟଟା କହିସାରିଲା ପରେ ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ିଦେବି ଲୋ ସଙ୍ଗାତ। ସତରେ? କୁହ ତମ ପରିଚୟଟା କଣ? ଠିକ ଅଛି ଶୁଣନ୍ତୁ ଆପଣ ମୋ ପରିଚୟ। କୁହ ନା ତମ ପରିଚୟଟା କଣ? ମୁଁ ହଉଛି ତମେ ହଉଛ ଜୟନ୍ତଗଡ଼ ରାଜକୁମାରୀ, ନାମ ମୋର ଅଟେ ସଙ୍ଗୀତା। ଓ ହଁ ତମେ ହଉଛ ଜୟନ୍ତଗଡ଼ ରାଜା ଝିଅ, ଆଉ ନାମ ତମର ହଉଛି ସଙ୍ଗୀତା। ହଁ ବାବା। କହିପାରିବ ତମ ଜନ୍ମଦାତା ଆଉ ଜନନୀ କିଏ କହିପାରିବ ସଙ୍ଗୀତା ଲୋ? ହଁ ପରା। କୁହ କୁହ ଆଉ ମୋ ପିତା ହଉଛନ୍ତି କିଏ? ଜୟନ୍ତଗଡ଼ ରାଜା। ଜୟନ୍ତଗଡ଼ ରାଜା ନାମ ତାଙ୍କର ଅଟଇ ବିରସିନ। ଆଉ ତମ ଜନନୀଙ୍କ ନାମଟା କଣ କହିପାରିବ? ଆଉ ଗର୍ଭଧାରୀ ମାତା ମୋର ହଉଛନ୍ତି କୁହ। ଗର୍ଭଧାରୀ ମାତା ମୋର ହଉଛନ୍ତି ନାମ ତାଙ୍କରି ଅଟଇ ସୁଶୀଲା। ଓ ହଁ ତାହେଲେ ତମେ ହଉଛ ଜୟନ୍ତଗଡ଼ ରାଜା ବୀରସେନ ଏବଂ ମହାରାଣୀ ସୁଶୀଳାଙ୍କ ଏକମାତ୍ର ଅରିଅଳ କନ୍ୟା, ନାମ ତମର ସଙ୍ଗୀତା। ହଁ ହଁ ହେଲେ ତମେ ଥରେ ତ ଚାଲିଯିବ ସଙ୍ଗାତ ଲୋ। ଦେଖନ୍ତୁ ହେଲେ ଚାଲିଯିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ କଣ ମୋ ପରିଚୟଟା କହିପାରିବି? ତମେ ଯେମିତି ରାଜା ଝିଅ, ଆଲୋ ମୁଁ ମଧ୍ୟ ରାଜା ପୁଅର ନାମଟା ହଉଛି ମୋର ବଳବନ୍ତ ବଡୁଆ। ସତରେ ନା କଣ? ଏ ସୁନ୍ଦରୀ ସଙ୍ଗୀତା ଲୋ, ହଁ ହେଲେ ତମେ ତ ଚାଲିଯିବ ନିଶ୍ଚୟ ଥର ଘରକୁ। ହଁ ପରା। ତମେ ଚାଲିଯିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଭାବୁଛି ତମ ପାଖରେ ଗୋଟାଏ ଗୋପନ କଥାଟା କହିବା ପାଇଁ। ଇମା ଗୋପନ କଥା? ହଲୋ ଗୋପନ ଆଉ ସେ କଥା। ଗୋପନ କଥା ପୁଣି କଣ ଅଛି? ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ଏଇ! କଣ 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 ମତେ ପୁଣି ଭଲ ପାଉଛି? କିଏ କା ଏ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ହାଁ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ, ଖେଳି ଖେଳି ନନି ଦେମି ଗୋଟେ ବାଡ଼ି ଧନ ଯିବୁତି ଚିଡ଼ି। ପଳାରେ ବୁସାନକା। ହେ ତମେ ଝଗଡା କରନା, ମୁଁ ରାଜା ଝିଅ ସହିତ କଥା ହଉଛି। ଏଇ ଶୁଣ ଶୁଣ ନଟବର, ଆରେ ପାଗଳ ପରି କାହିଁକି ହେଉଛୁ? ହଁ ମୁଇଁ ତ ବୟା ହେଇଗଲି ନା। ଏ ସାଙ୍ଗମାନେ ହାଲେ ଦେଖ ଦେଖ, ତମେ ମୋ ସାଙ୍ଗ କଥାଟାକୁ ଜମାରୁ ଧରନା। ଏ ପିଲାଟା ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଦେଖିଲେ ନା ଆପେ ଆପେ ପାଗଳ ହେଇଯାଏ, ପାଗଳ ହେଇଯାଏ। ହଁ ପରା ସତରେ ଏଇଟା ଗୋଟେ ପାଗଳ ପାଗଳ। ଏ ବୟା ଏ बैरी ଏ ଜୟପାଟନା ବୟା। तो के लाज नहीं शरम नहीं है मके बोया बस। हे रुह रुह रुह, हे बैरी लिया खैरी ए चपल बेटू मोर मुड़ के चाटू छी रे बैरी तो के लाज नहीं मके बोया बस। तुम्हें केना दे देखतो ए नटवर, हे भगवान तोते काहींकि मु जंगल को आणुथली, बरं मु एका आସୁଥିଲି। मुई भी एका बरथिलो ये मके बोया बोलछे ए बैरी। ए सांग माने, अरे तमे कोन सत्री पागिली गले कोन? अरे बाबा टिके तो रुह, मु राजा झियो संगीता सहित किछि कथाबार्ता करूछि। रुह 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 रुह, मु तमको भल पाए। एई चुप कर कहूची, से प्रेम शब्द जमार कहबनी मते। आलो रागी गलो किलो राजा झियो, और रागिबनी प्रेम शब्दटा शुणु शुणु तुमे रागी जाउछ कहिगी? तमे आगरु जानिछ प्रेम भल पाइबा शब्दटा कोन? नहीं कुह। जमार जानिनी। मु तमको भल पाए राजनंदिनी, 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 मु तमको भल पाए राजनंदिनी। मु राजा हेले तमे हप पटरानी, लिखिबा कहानी प्रेमर कहानी, लिखिबा कहानी प्रेमर कहानी।
আলো দেখিলা বেলঠু তোমাকে ভাল পাউছি লো ভাল পাউছি আলো মু রাজা পুଅ তুমি রাজা ঝিও আসলো প্রেম করিবা আস এ সঙ্গীতা कौन हिला আলো বান্ধি দেবা প্রেমর বন্ধন कौन कहला हाँ तमे गोटी राजा पुओ हाँ तो। आ मो गोटी राजा झियो তুমি ঠিক বুঝিলা সঙ্গীতা हाँ मु मानुची तमे गोटी राजा पुओ आ मो गोटी राजा झियो আস না প্রেম করিবা हिर ता बोली कण कौन ता बोली कण मु एमिति कुकुरा के प्रेम करबी এ সঙ্গীতা তমগু মু ভাল পাଏ বলে কহিদেলারু তুমি মতে কুকুর বলি সম্বোধন করু हाँ যাহার মন বলি কিছু নাই যাহার হৃদয় বলি কিছু নাই সে গোটিয়ে পশু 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 এ সঙ্গীতা তুমি কেইটা সম ভিতরে বলবন্ত বাবুর হৃদয় মনটাকে চিহ্নি পারিল কেমিতি हाँ जो पुरुष स्त्री को सम्मान दे जानिनी से जने मनीष नुह আলো তোমাকে তো ভাল সম্মান দেইছি মো রাজা পুଅ তোমাকে ভাল পাଏ বলি কহুছি তো এ এখন অসম্মান কিলো সঙ্গীতা গোলাপ ফুলটাকু সমুদ্র জলরে ফিঙ্গি দেবিল সুন্দর চেহারা ভিতরে ডাহাণীর রূপটা এবে ঠারু জনা পড়ুଛି এ ঝিওটা ভবিষ্যତରେ ডাহাণী হব ডাহাণী অবর্ণন টসু সমা সরি নুহে রমা উমা অবর্ণন টসু সমা সরি নুহে রমা উমা মনাউ করনা গো হেম হরিণী মনা আউ করনা গো হেম হরিণী মোর চাহেলে তু হেবু পটরাণী লিখিবা কাহাণী প্রেমর কাহাণী লিখিবা কাহাণী রাজনন্দিনী देख राजा झील संगीता हाथ जोड़ी तुमको नेहुरा हो तुम शेष थर मो प्रेमटा को राजी हो जाओ ना मुझे तुमको भल पाऊँ आलो भविष्य में मु राजा हेले तुम राणी हबल संगीता ए मूर्ख गोटी राजा झियो को धन संपत्ति राज्य लोभ देखौछु लज्जा लगबा कथा ए संगीता तुम्हें मत अपमानित करना लो मुझे पर्यंत अविवाहित लो तुम्हें राणी हबल राणी हब आसना जमा नुह तुम्हें सतरे आसबनी जमार जीविनी ओ तम चतुरता टाको मु ठीक भाव में बुझिली लो संगीता लो आलो मु जते चाहूची तुमको निजर करबा पाई तमे तम सुंदरी सांग मानक पछपटे जाई लुचि जाउछ कौन करबी ए संगीता तम सुंदरी चारि जण सांग को जदी मु गछरे बांधी दियालो मु थिबा पर्यंत ए मो सांग मानकर किछि भी हबनी कहउछि बांधी देबिलो जमार बांधी परिबनी तमे कौन कहला तमे थिबा पर्यंत तम सुंदरी सांग मानक किछि होई परिबनी किछि भी हबनी किछि तो घटना घटाई देबिलो संगीता ए संगीता ए देख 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 तो सरिता बनिता लता कविता चारि जण सुंदरी सांग को मु केमिटी गछरे बांधी दउछि लो
এই দেখ সুন্দরী সঙ্গীতা তো চারিজন সুন্দরী সাঙ্গକୁ ମୁଁ କେମିତି ଗଛରେ ଗୋଟାଏ ଶକ୍ତ ଦଉଡ଼ି ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ କରି ନେଇছিল না ବର୍ତ୍ତମାନ ଏ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ତୁ ଏକା ଆଉ ମୁଁ ଏକା ଲୋ ହଁ ତତେ ଗୋଡ଼ାଇ ଗୋଡ଼ାଇ ପ୍ରେମ କରିବି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ନେଇ ରହୁଛି ଆପଣ ମୋତେ ଆମ ସାଙ୍ଗମାନଙ୍କଠୁ ଯିବାକୁ ନା ଅନଳେ ପଛକେ ପଡୁ ମୋର ପିଣ୍ଡ ଚାହେ ତୋର ପ୍ରୀତି ବନ୍ଧନ ଅନଳେ ପଛକେ ପଡୁ ମୋର ପିଣ୍ଡ ଚାହେ ତୋର ପ୍ରୀତି ବନ୍ଧନ ପ୍ରେମ ପାଇଁ ପ୍ରାଣ ଯାଉ ପଛେ ମୋର ମାନିବିନି ଚାଟୁ ବଚନ ସଙ୍ଗୀତ নারী হই যদি করিবু নিরাশ অবশ্য লাভিবু পুংস হত্যা দোষ নারী হই যদি করিবু নিরাশ অবশ্য লাভিবু পুংস হত্যা দোষ তোঠারে লো সখী দেই অছি বিকি তোঠারে লো সখী দেই অছি বিকি এ ধন জীবন যৌবন অনলে পছকে পড়ু মোর পিণ্ড চাহে তোর প্রীতি বন্ধন সঙ্গীতা शेष थर पाई कहूँ आसम पाखक कर्णाटक राज्यर राणी हापुल मो राजा हेबी ଜମା ରୁହ ताहले तो शेष उत्तरटे कौन ଆପଣ ବାରମ୍ବାର କହିଲେ ମଧ୍ୟ ମୋର ଗୋଟିଏ ଉତ୍ତର ରହିବ आउ से उत्तरटा ଆଉ ସେ ଉତ୍ତର ହେଲା ମୁଁ ତମ କଥାରେ କେବେ ବି ରାଜି ହେବିନି आउ तू जदि राजी हबुनी रे संगीता तारे मु कौन करबी जानिछु जुग कु जुग एही मते परमानंद ए जगते आलो त्रेतया जुगरे रावण सीतांकु द्वापर जुगरे दुशासन द्रौपदींकु भाबिले कली जुग निघंच बनानीटा भितरे संगीता कु बड़ बंद ଏଇ ଚୁପ୍ କର କହୁଛି ए लगे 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 आलो तो যৌবন रूपक साधा कागज ऊपर लिखी देवी कलंकित प्रेम कहानी ନା आउ सबुदिन पकई देवी आकाश रु माटी पर्यंत गोटाए लंबा पूर्ण छेद ନାଇଁ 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 राति पाइले आत्महत्या करी संगीता राज्य सारा लोके कहिबे राजा झीटा कहीं कि जानी आत्महत्या करिदेला हे संगीता टिके भाभी की देखे आलो राजी जा आम पाखक हृदय महल को आलो कौन तो उत्तरटा आसीबुनी हे आरंभ हेला बलात्कार प्रेमटा
খাই দেলা রে বুয়া হয়ে গো কেনটা হেলা বলছে হ্যাঁ খোলি দিও বনে করো কহ গো হয়ে গো আজা আমাকে টিকে খুলি দিও গো সস্তা ভাবলো কাଣା হেলা জি নাই নাই সস্তা ভাবলো নাই নাই কাଣା হেলা জি মুই কে চাবি ধরিছে যে তালা দিছে সে তো পলেলা মাইজির ধরি করি হ্যাঁ মুই ধূপকাঠি জ্বলামি তোমাকে বলছে ইমা আমাকে খুলি দিলে এই দিন অনেক যাবাকে তোমার লাগে মোর লাগি হয়ে কেন নানি গো ইমা হে দেখো দিন অনেক হে নানি হ্যাঁ হ্যাঁ মুই বি বিয়ানে বার্তা বলছে হয়ে গো এ ভুসকি হয়ে গো কাহে লাগো গুড়া তুমি মোর কাজে আইব কেন ইমা জিবাটা জিমু জগো পহলা আমাকে টিকে খুলি দিয়া মোর কাজে বিয়ে হব হয় যে খুলি দিয়া তো তুমি আইব তো তোমার 1 ফুট বাগো জিমু আচ্ছা তার বুয়া দিনে 1 ফুটলে তোকে মুই দেখবি তা হে দেই নানি ঘিচি বলবা গো হ্যাঁ মোর 1 ফুটে তোকে দেখবি তা হে দেই তোমার শালি ঘিচি বলবা এই দে শুন হ্যাঁ মোর কাজে আইব হয় গো মুই নি গলে কাଣା লা ইননি তো জিবা পহলা খুলা তো नहीं अड़े बुआ मगर पाप लागबा इंती मैजी मन के केंता करबो ता আচ্ছা खोल देबी খোলা গো হ্যালো মঞ্চস্থ নাটক हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ ये क्या हुआ नवी ना क्या आप खाओ तो मौका ये बंधन खोली दिया नवी ना क्या नवी ना क्या मोर गंटी खोल दियो कोई मोर जीवी नहीं रे ए ऑर्गन मास्टर तू ठीक है रे बुआ देखो तू केंदा गोंड पड़ছে मौका ए मैनेजर लाइन मारू बड़ा कोता इटा रे बुआ ए नान मास्टर मोर खोल दे रे पेड़ वाला हम छोड़ो के ना उधर कहता ये भी नहीं साथ के गुजरे पे संदा का मैं मोर जमीन ना बैठता ए चिटी मोगा खोल दिया रे बेटा ए लाइन मारू इटा देखो रे बुआ
মা মা ये हुआ काना कोई वाड़ा भाई जुगो अरे घोर कली जुग आला इटा किए मानुचे कहा के अरे घोर कली जुग आला इटा किए मानुचे कहा के जाके मुई गोंड फिसलली से उल्टिया लगे देला फांसे छी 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 अरे कोचा कोचा दिसु थिला लेत गेदाला लेथी जाके मुई वीआईपी बोलू थिली अरे उल्टिया लगे देला फांसी अरे जैसा को तैसा हरामजादा को टांगिया फंसा आसुची भाई परे देखा हबो राजा हबो कि राजबाटी रे